भैया खाली तो झूठ बोले छे कि कहिया पी ले तू अपन वाला दूध, जे तू अपन वाला दूध आज पी ले भी हमरा के तू खाली ठोकेल दे तू पेलवावे जी खाली तो। भैया लोग अपन अपन गार में हेडफोन लगावो, अपन अपन गार में हेडफोन ना अपन अपन कान में हेडफोन लगावो, काहे कि वीडियो में जब बहुत ज्यादा बकचोदी होने वाला भैया लोग मुंह से निकल गए, अपन अपन गार में हेडफोन मत लगाइए ना तो गार में घुस जाए। तू अपन वाला दूध ना पीले भी तो हम बहुते कानबो हल्ला कर दे, वो सभे के कह दे वो पहले अपन वाला दूध पिलवे रे अब ना पिलावे जी। लागे ना चे हमर मन सूत, इसीलिए तू अपन दूध न पीले भी गे। हम अपन दारू थोड़ो न पीलो छिए, रात में जो तोहर ठोकाई कर लो रे, इसीलिए थोड़ा मन जुहूस छे। भैंसी ना खेल के चारा पी गेले पारा, एकर मतलब छे कि तू भैंस चारा ना खेल के दूध ना होले भैंस के तू अपने दूध पारा के पिला देली गे करपुटिया। कथी लादी में जाए छे कूद, अच्छा तोरे वाला आदत भैंसियो पकड़ लेल के, जैसे तोरा के पीछू में पेले छे तू कूद जाए छे वैसे भैंसियो कूद जाए छे गे। इस सार के नाती कैसे हंसत मुंह खोल के, और जैसा लगा तो मुंहे में लोड़ा ढुका दी। ठीक बा भैया लोग वीडियो के समाप्त करा था। वीडियो जो पसंद आई लो ही भैया लोग दिल से यार एक लाइक कर दिया, चैनल पे जो नया हो सब्सक्राइब कर दिया। ठीक बा, बाय बाय।